अभी मजा आएगा ना। छौड़ी पतरकी गे कौची कहा ये चीज भाई, छोड़ी पतरकी के आगे बोलने तौने पेला पेली हो तो बहिन चो। खैले मगहिया पान जल्दी हो जाई जवान। पान से जमान नहीं हो तो बकचोदी आशीष भाई समझ नहीं, हमर लावा खाइल के हम बकचोदी के जल्दी जमान हो जी तो ठीक है। पतरकी गे खैले मगहिया पान जल्दी हो जाई जवान। छौड़ी पतरकी गे खैले ने हमर यार जल्दी हो जाई जमान। डीजे मुलायम सिंह। छौड़ा पतरका रे बोलने के छौड़ी पतरकी कौची कहानी खिया के मगहिया पान कूटा देभियो खरिया में धान। आही गे बकचोदी त फिरिम खा सोचई पाना की गे ओ खरिया में ना गणियम को दे तो धान तोर गणिया में समझ नी। खिया के मगहिया पान कूटा देभियो खरिया में धान। बहिन चोदा पागले हो कि वो खरिया में तो धान कूटे तो अभी तक हम रहते लोग जगह तक गणिया में कूट देते हो कि बकचोद। आगे होठावा लगतौ लाल छौड़ी, होठावा लगतौ लाल छौड़ी गणिया लगतौ कार गे। लगमी कमाल चलबी हिरानी के चाल गे। हिरनी के चाल नहीं चले कहीं आशीष भाई, नहीं तो गाँव मराई से बकचोदी के समझ नी। प्यारी समझ गई। पानवा खियाई के मनवा मोहले भी मोर रे। आगे बाबा चोदी अब समझ में आवो की गे रंडिया फिर पान आवा की गे बाबा चोदी पेल तो नहीं खिला के। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो साला। छौड़ी पतरकी गे पतरकी या मोटकी हमार लौड़ा कर रही आशीष भाई आगे बोलने बहिन चो तो लास्ट टाइम पेल वो गांव फाड़ के। खैले मगहिया पान जल्दी हो जाई जवान। उ मगहिया पान से जमान नहीं हो तो आशीष भाई बकचोदी ओकरा पेले पर तो मगहिया लंड से तो जमान हुई तो तुरतम समझ नी। छौड़ी पतरकी गे छौड़ी पतरकी गे मरैले ने एक बेर गाना जल्दी हो जाई जमान। डीजे मुलायम सिंह। शाबाश बेटा। भाई तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। वीडियो अगर मजा आया हमारे तो चैनल तो सब्सक्राइब कर बेटा मत क्लिक कर कहीं कि ना पे इसमें अगर फारस ना वीडियो मिलते है तो मजे दोस्त के पास भी शेयर कर लाइक कमेंट करे। ऐसे वीडियो दिमाग में बढ़िया टाइम पास के लिए बनाए सो कलाकार कम्युनिटी क्रिएटिव है।